यार हलो ऐं सकरम ना चांडे तो ॻाल्हाए ख़बर पियो ज़रदरी त नथा ॻाल्हाए सघो तो अलाह साईं सां केरु ॻाल्हाए रब खां पुछिजे त तूं हीउ इंसान छो ठाहियो छाजे लाइ ठाहियो आहे रब सां पुछिजे न हाणे रब सां केरु ॻाल्हाए इन करे अलाह तबारक व तआला महिरबानी कई जो नबी सगोरा मोकिलियो हाणे नबी सगोरा जेके आया आहिनि उन्हनि में ॿ हैसियत आहिनि बहैसियत इंसान उन्हनि जो ताल्लुक़ मख़लूक़ सां खाइनि था पीअनि था हलनि था चलनि था सुम्हनि था घर था ठाहिनि शादी था कनि बीमार था थियनि दवा था वठनि जंग था कनि ज़ख़्मी था थियनि पंहिंजो सभु इंसानी जेके शयूं से लागू हिकिड़ी लिहाज़ सां हिकिड़ी हैसियत में इंसान ॿी हैसियत में हुननि जी रूहानी परवाज़ एतिरी आहे जो हुननि जो ताल्लुक़ डायरेक्ट रब सां हाणे विच ते हमेशह ॿिनि शयुनि खे जोड़ींदी आहे टी शइ कपिड़ो फाटी पियो आहे दर्जी वटि खणी वञी सिलाई थींदी सुई धागो टुटल कपिड़े खे जोड़ींदो रबड़ टुटी पियो तेल थी हणो टुटल रबड़ सही थी वेंदो जुड़ी वेंदो लोहो टुटी पियो आहे वेल्डिंग कराए टुटल लोहो जुड़ी वेंदो ॿिनि शयुनि खे मिलाइण लाइ विच में टी शइ खपे काठ टुटी पियो आहे हथौड़ी हुजे किली हुजे दर्द करायो काठ जोड़ी वेंदो इंसान आहे उहो रब आहे ही खाकी आहे वो नूरी आहे ही हेठि आहे वो मथे आहे ही मोहताज आहे वो बेनियाज़ आहे हाणे हिन इंसान खे हुन अलाह सां कीअं जोड़जे जोड़ लाइ विच में टी शइ खपे इन करे अल्लाह ताला नबी मोकिलिया जेके विच में टी शइ आहे जिन जो ताल्लुक़ मख़लूक़ सां बि आहे त ख़ालिक़ सां बि आहे हाणे ई नबी जो कमु कहिड़ो आहे त मख़लूक़ खे ख़ालिक़ सां जोड़े छो त हिन जो ताल्लुक़ ख़ालिक़ सां बि आहे मख़लूक़ सां बि आहे ख़ालिक़ सां ताल्लुक़ ख़ालिक़ खां वठे थो मख़लूक़ में विरहाए थो हितां फैज़ वठे थो हिते विरहाए थो हुते पढ़े थो हिते पढ़ाए थो हुते शागिर्द आहे हिते उस्ताद आहे हुते शागिर्द आहे सनुकरियो तो फला तंसा आए मोहम्मद तोखे आऊं पढ़ाईंदुसि रब ऐं अहिड़ो पढ़ाईंदुसि जो तोखे विसरंदो बि कोन को माना हुते शागिर्द आहे जॾहिं दुनिया में आयो आहे त रसूल ऐलान पियो करे इनमा बुइस्तु मुअल्लिमा ऐं पूरी दुनिया जो उस्ताद हुते शागिर्द आहे हिते उस्ताद आहे हुते पढ़े पियो हिते पढ़ाए पियो हुतां वठे पियो हिते विरहाए पियो ई विच में वास्तो आहे जेको मख़लूक़ खे ख़ालिक़ सां मिलाए थो उहो वास्तो मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेका हिन मख़लूक़ खे अल्लाह जे ज़ात सां मिलाई थी अल्लाह वटि पढ़े थो रब पढ़ाए थो सानोकरियो का फला तंसा मौलवियुनि खां पुछी ॾिसजा आउं पढ़ो बीमार माण्हू आहियां सानोकरियो का फला तंसा क़ुर में अलाह जे फरमाए आउं तोखे पढ़ाईंदुसि तोखे विसरंदो ई कोन हाणे हिते ॿ ॻाल्हियूं आहिनि हिकिड़ी हीअ त अलाह साईं त जिब्राइल मोकिलींदो उहो रसूल वटि खणी ईंदो क़ुर सम्झो हिते त डायरेक्ट पियो अलाह साईं चए त आउं तो तोखे पढ़ायां जिब्राइल जी ॻाल्हि ई कोन्हे डायरेक्ट कीअं थो पढ़े ॿिए नंबर ते क़ुर चयो त तोखे वेसर कोन थी जिब्राइल कलम आहे अल्लम बिल कलम जिब्राइल कलम मूं ख़त लिखियो मौलवी अब्दुल्ला अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह बाद सलाम सनून खैरत तरफ़ाइन मुझे ख़त जॾहिं मौलवी अब्दुल्ला पातो खोले पढ़ई हल मौलवी सा वॾो कातब आहे भला करण लॻंदा अहिड़ा कर प्रेस कोन हा जो कातब हाणे इहो वाखाण करे पियो कंहिंजी हिकिड़ी मौलवी ईसा जी ॿी अखर लिखिया त मूं कया न कलम जो ज़िक्र कोन त कलम भलो पार कर मेड इन USA 51 न कलम जो ज़िक्र ई कोन्हे वाखाण या ईसा जी आहे या अखरनि जी आहे जिब्राइल कलम आहे पढ़ाइण वारो रब आहे
रब कातब है मुस्तफा जी दिल कागज आ वो लिखण वारो ये दिल लिखके पई तारीफ या रब जी आ या मोहम्मद पाक जी आ जिब्राइल तो वास्ते इन करे फरमाई आऊं तो के पढ़ाई एड़ो पढ़ाई तो के विसरंदो ही इल्म तने विसरंदो आ या तो शागिर्द जो को वो चप हो सजो डी मोबाइल में पूरो समझो उस्ताद भी मथो हणंदो छोरा पंहिंजी मन धुन में मस्त हूंदा समझो वो न लिखंदा न कापी शेयर कंदा न पढ़ंदा कापियूं करे पास थींदा समझो या तो छोरो चप हुजे या तो शागिर्द होशियार है पर उस्ताद जे अरबाब गुलाम रही में भर्ती करे गया इनके अच्छे कुछ कौन तो मक्को मदीना हिंदुस्तान में या तो उस्ताद चट हुजे या छोरो चट हुजे को इल्म विसरी वञे हाणे हिते जो ज़िक्र पियो हले उते उस्ताद रब आहे शागिर्द मोहम्मद पाक आहे रब का भलो को उस्ताद कोने मुस्तफा का वधीक को सही ने शागिर्द सुभान अल्लाह इन जे करे इल्म कोन विसरंदो आ रसूल तो क्या पढ़ाई तो के विसरंदो हाणे रसूल विच में वास्तो जेको न मखलूक के खालिस का मिलाए